मीट मछली किने के लिए पैसा कर भी तो दरकार, हमार ठिन तो पैसा नहीं के का कर कठड़े के बना के खाब जुन खाब जुन भौजी। हां चला त मानी बैठ के अच्छा लगलक, मुरुख स्वाद लगलक। हाँ। सच्चे। हाँ। डुअस आदिवासी भोज में सबके जोहार। आज मैं बनाबू कटहल कर सब्जी, तो कटहल काटे के डांग कटहल काटे के डांग दिखाए दहीने। एखन हम कटहल काटे के जाप, मैं खाली आज ओनली कटहल के ही बनाए के देखाबू तुहनी मन के। तो साथ में रहा और हमार वीडियो अच्छा लगी हो जरूर एक लाइक करवा। तो कटहल के जो प्रॉपर स्वाद है नी, इसे के बुझे के लगी तुहनी के मोर तरीके से एक दिन बनाए के खाए के लगी तब बुझे परवा। कटहल कटिक जाए कर पहले मैं एक तजे तजे पापी चोर लो बाबा के लगिन कल के बाबा गो मसालादार खाना नी खेल से लगिन। और इन्हें देखा कितना अच्छा वेदर और नील नील आकाश और सबुज सबुज सुपारी बागान और कितना सोनाली राउत, एकदम मन खुश हो जाए ऐसे वाला weather. Oh my God कितना सुंदर वेदर। और इन्हें देखा कितना अच्छा सादा फूल फूल है हमनी के। और ई फूल को का फूल है के तुहनी मुके जरूर कमेंट में बताबा। देखा कितना अच्छा कलर। तो हमनी मन एखन कटहल कटे जाती। ए दे हमनी के कटहल गाछ और ए दे हमनी के कटहल कटैया वाला हिने दिख दे एक बेर ताप। ए दे हिया कटहल देख सका था तुहनी। एखन हमनी के काटाप काटाप। ए दे देखा तुनी चुपचाप का ले आहा काटे के सांग दे बता। मैं एकले कहां सकबू छुड़ी आदमी, तू इन सांग नहीं दबा लेकिन मैं सकबू। कटहल के तियन बनी देखा किसन गाछ चुआ थे। कितना मीट मछली खाबे से हेले सोचलिए आज कटहरे बनाए के खाब। नहीं खा तो का खाली मुड़ी हिला था कोनो। हाँ, हाँ। मीट मछली किने के लिए पैसा कर भी तो दरकार, हमार ठिन तो पैसा नहीं के का कर कटहरे के बनाए के खाब खाब जुन खाबे जुन भौजी। हां चला तब चल। और हमनी का जब भी कटहल कटीला तब भी पानी के साथ में ही कटीला होले, इकर में अथी नहीं होएला, गाथ गो हाथ में नहीं लगेला। देखा सब गाथ गो धोआए के चल जाते। छिटके के ना दे चूल्हा बैर गेलक। एखन हमिन कढ़ाई चढ़ाई देवा थी। एखन कढ़ाई में लगाए देवा थी जलपई के। और हिने कटहल कटा थे पिरती जलपई भफाई गेलक। एखन हमिन के निकले लो। अबू हंसी देख तू का होलक। हाँ हंस तो जलपई भफल हुई गेलक। एखन हमिन तानिकुन 5 फोड़न और 2 ठो सुखल मिर्चा के भाइज लो। ताई ना का चाइन देले तबे सेई तो चाइन देले सबे हर चा खा था। चा पी के पिकनिक करा थी, चा पी के पिकनिक करा था। होई गेलक। एखन हमिनी के उतरे दो। एखन हमिनी कर एगो पाउडर बनाए लो। अब एखन हमिनी के गुड़ लो थी कढ़ाई में। एखन आधा तेल दो। अब तेल गरम हुई गेलक। एखन हमनी इके लगाए दो। अब तूने इकर में गोटा जीरा भी फोड़न देवे सकला और नी रही होले तो का करबा, उसने जुन बनाबा उसने ही जुन स्वाद लगी नी पाको नी। हाँ। स्वाद लगी जुन उसने। हाँ, स्वाद लगी कि हमनी हल्का फ्राई कर लो। अब बगरा भी फ्राई करे नहीं के जाते ही एक चुटकी हल्दी लगे लो। अब खान हमें निकर में पानी लगाए दो। अब एखान दाइल दो थी तन्नी को नून। एखान हमें निकर में ऐड कर दो। अब चीनी लगाओ जितना मिष्टी खबा सही अनुसार में लगावा। तो और बाकी बात सबको ही ने बैठ के गोल्पो करा था। माँ को आधी रसों निकाय दो थे। 7 5 3 6 ए दे हमनी के कमिया को पीस के आइन दिलक। एखान हमें निके जलपई के चटनी में लगा। चटनी हुई गेलक जलपई के। एखान मैं ई भाजा मसाला के दी के उतराए देबे। भाजा मसाला के लगाए के साथ साथ इकर कलर भी चेंज हो गेलक। देखा प्याज और लहसुन मन के रेडी करा था और एक जन ने नारियल के ग्रेट करा थे। इके कटहर बनाए के लिए लगी। कटहर के। एखान हमनी कटहर के बनाए शुरू करब। तो कढ़ाई गरम हो गया, पहले हमिन नारियल के फ्राई कर लो। कढ़ाई में दी दिली सरसों तेल, तेज पत्ता, इलाच और दी दो थी प्याज और दी दो थी मिर्चा। ऐड कर दो आप हमनी बिलती के, कर दबू कटहल, स्वाद अनुसार नून और तो चूल्हा में बनाए के खैला। हम इंठिन गैस किने कर पैसा नहीं खेता, आप का करब। उधरी का हाय बोलो। कर ले स्वेटर भी लग जा रही पूरा करत रही एखान आदि और लहसुन के लगाए दो थी। एखान लगाए दो थी गोलमरीच के गुड़ा, हल्दी पाउडर लगाए दिली। एखान लगा जीरा पाउडर, एखान लगा हाँ धनिया पाउडर, लगा दी थी पानी। पानी लगाए के एखान इके अच्छा से पकाए लो अब तनिक। लगा थी कश्मीरी लाल लौंका कर गुड़ा लगा। हमनी के खाना बनाते बनाते सांझ हो गया, तियन कोसा हो गया। सब मसला टसला दी के जितना घंटा हमनी के भुने के रहे भून लीली। एखान हमनी इकर में पानी लगाए के पकाए लो अब। हमनी के कटहल तियन बन के रेडी हो गया। एखान हमें निकर में गरम मसाला दी के उतरे दो। मसाला गोटा गरम मसाला के हमीन पट्टा में पीस ली, एखान हमें नीके लगाए के उतरे दो। एखान हमीन भाजा नारियल के दी के उतरे दो। ना खाते खाते लेट हुई गेलक, अंधार हुई। झोर का ले नहीं स्वाद, झोर के तो झोर से खाबे तब ना टेस्ट पाबे, पूरा टेस्ट पाबे। ये देखो लगदा है खवानी। स्वाद है कि नहीं? अच्छा लगला खवास लगा थे खान मोरोले जुन देवा था तो पीछे खावे है नहीं देवा मोरोले। वीडियो अच्छा लगला खोले जरूर एक ठो लाइक कर देबा।